নারায়ণ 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 বললো যে নিশ্চয় দেখিবে সেই নারায়ণ ডাকে আসো আসো রে মহাপাপী নারায়ণ আরে তোপর ভগবান তো রক্ষা করছ তোহরি ভক্তকে হে অস্ত্রে আছে তো ভক্ত সুদামক করিবে প্রাণঘাত ও ছবে তার সুধর্মা সর্বা নিশ্চয় ঘটিবে দশির হে হে মন্ডলে হে মন্ডল লীলাবতী আরে মুন্ডটা কল হয়ে যাচ্ছে রে এই গোবর্ধন আরে আরে তু আসিছু গোবর্ধন আরে ମୋ ମୁଣ୍ଡଟା କଣ ହେଇଯାଉଛି ରେ ମତେ ମତେ ତ ପାଣି ଟିକେ ଦେ ରେ ଗୋବର୍ଧନ ମତେ ପାଣି ଟିକେ ମୁଣ୍ଡ କଣ ହଉଛି ପାଣି ନୁହେଁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଔଷଧ ନେଇ ଆସୁଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଔଷଧ ନେଇ ଆସୁଛି ଆପଣ ଏଠି ଥାନ୍ତୁ ମୁଁ ଗଲେ ଆଉ ଆସିଲି ଜୟ ଗୋବର୍ଧନ ଜୟ ଗୋବର୍ଧନ शांति शांति रे गोवर्धन शांति हे गोवर्धन सतरे सतरे तुम जीवनटा बंचाई रे गोवर्धन आउ जदि तू आज नथंतु ना तारे तारे मो जीवन आओ फेरी पाई नथंते रे गोवर्धन तू हेउछ मोर प्रकृत बंधु अरे गोवर्धन अरे मो छाती रे तते छाती मिसेबे को डाकुछ रे गोवर्धन अरे आ कहछि आ गोवर्धन भाई ए गोवर्धन अरे मो मुंडा कोन हो जाउछि रे मो छाती कोन हो जाउछि तू सते को गोवर्धन अरे तू मते कोन पीबा को देछु कह गोवर्धन अरे कह बे मु तते विष देई कौन कहलु बेईमान अबे तू मते विष देइछो विष ओ तते जानिबिनी बे ओ तते मारि देबे
ଅପମାନର ମୁଁ ନେଇଛି ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। ଏଇ କାଲକୁ ସେଦିନ ମତେ ଚାପଡ଼ା ମାରିଥିଲା। ନେଇଛି ମୁଁ ତା ଜଳରେ ବିଷ ମିଶାଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ତାକୁ ସଫା କରିଦେଇଛି। ଏମିତି ଗୋଟି ଗୋଟି କରି ତାର ବଂଶ ସମୂଳେ କରିବି ବିନାଶ। କାରଣ ମୋ ନାଁ ହଉଛି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଷଣ୍ଢ। ମୋର ବଡ଼ ମୁଣ୍ଡ, ଏ ମୁଣ୍ଡରେ ଏତେ ବୁଦ୍ଧି ଅଛି, ଚକ୍ରାନ୍ତ କରି କରିଦେବି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ। ଏଠି ଆଉ ଅଧିକ ସମୟ ରହିଲେ ଯଦି କିଏ କୁଆଡ଼ୁ ଚାଲି ଆସିବ ଦେଖିଦେଲେ ଅସୁବିଧା ହେଇଯିବ। ନା ଏଠି ଆଉ ଶୀଘ୍ର ପଳେଇବି, ଏଠି ଆଉ ଜମା ରହିବିନି, ଏଠୁ ଶୀଘ୍ର ପଳେଇବି। कौन भाई तुम्हें चित्कार कर डाकथिलो? स्वामी कौन है तमरा? स्वामी स्वामी कौन है तमरा? ए लीलावती शीघ्र आमा, ए मां शीघ्र आमा। चल मां चल। सुधर्मा, ए सुधर्मा, अहंकार हेउछि सकल दुर्गतिर मौड़मणि। आउ जानी शुणी जो व्यक्ति कंटकमय पथरे पाद दे थाए ताकू निश्चय दिने सहिबाकू पड़ी थाए से कंटार आघात। आज से कंटार आघात पाइछि सुधर्मा। हेले मुझे निरुपाय, मो भक्त मालतीर स्वामी हेउछि सुधर्मा। मु किपरि ताकू विष जल मारी पारिबी? ना ना, मते ता विष हरण करबाकू पड़िबो। नचेत दीनबंधु नाम मोर बुड़ीजीव धरिती बक्षरु। उठ सुधर्मा उठ। किछि समय परे सुधर्मर चेता होइब फिरब। निश्चय एठाकू मालती समस्ते आसबे। समस्ते आसवा पूर्व मते स्थान परित्याग कर चली जाबाकू हेबो। हाँ हाँ, समस्ते आसवा पूर्व मते स्थान परित्याग कर चली जाबाकू हेबो। शंख चक्र गदाधरी नारायण। ए मालती, अरे देखो मालती, 12 हाथ खंड धरी आसुचंते नारायण। ओ पापी मानकू करिबा संघात। मालती, लीलावती, अरे देखो रे, अरे देखो। बाबा तुम्हें हे माँ, हे लीलावती, हे मालती, अरे मु किपरि बंची पारिली जानिछ? मते गोवर्धन देइथिला विष। मु जो नारायण टाकू भिन्न चक्षुरे देखुथिली, से नारायण आसीथिले मालती, आसीथिले मोर पाखकू। और से मते स्वप्न रे कहि गले, हे सुधर्मा, अरे तो सिना अहंकार गर्वित हेले मो तो जीवन निश्चय बंचाइबी।
ମୋର ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଦରକାର ମାଳତୀ, ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଦରକାର। ମୋର ଖାଇତ ଶେଷରେ ମୋତେ ପେଶ ଦେଇପାରିଲ, ଛାଡ଼ିବେନି ତତେ, ତତେ ମାରିଦେବେ। ତାମାନେ ତମେ ମରିନ? ଆଉ କେମିତି କଣ କଲେ ତମେ ମରିବ? ହେ ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ଏବେ ଯଦି ମୁଁ ମରିଯିବି କାହାଣୀଟା ଶେଷ ହୋଇଯିବ। ନାଇଁ ସେମିତି କହ, ସେମିତି କହ ନା, ସେମିତି କେମିତି ହବ? ତମେ ମରିଲେ ସିନା ତମ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ମୋର ହବ, ଆଉ ତମେ ଯଦି ଜୀବିତ ରହିବ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ମତେ କେମିତି ମିଳିବ? ସେମିତି କହିବନି, ସେମିତି ନାହିଁ। ମୁଁ ତମେ ଯେମିତି ହେଲେ ମରିବ ନା। ଆଉ ତାହେଲେ ତୁ ମୋତେ ମାରିବା ପାଇଁ ଚକ୍ରାନ୍ତ କରିଥିଲୁ? ଆଉ ମୁଁ ତମକୁ ମାରିଥାନ୍ତି, ତାପରେ ତମ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ମୋର ହେଇଥାନ୍ତା। ମୁଁ ଆରେ ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ମୁଁ ରାଜା ହେଇଥାନ୍ତି। ଆଜି ମୋତେ ବିନାଶ କରି ଆଜିଠାରୁ ଏ ଅବନ୍ତୀଗଣର ତୁ ଜମିଦାର ହେଇଯା। ଆସେ ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ଆରେ ଆସ। ନାଇଁ ତୁ ପ୍ରହ୍ଲାଦ ହେଇଗଲୁ ବୋଧେ। ପ୍ରହ୍ଲାଦ ଜଳରେ ମଲାନି, ଅଗ୍ନିରେ ମଲାନି, ବିଷରେ ମଲାନି, ହସ୍ତିରେ ମଲାନି, କୋଉଥରେ ବି ମଲାନି। ଆଉ ତୁ ସେଇ ଭଳିଆ ବୋଧେ। ନାଇଁ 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 ନାଇଁ, ବିଷରେ ସିନା ମଲୁନି, ବଞ୍ଚିଗଲୁ। ଏକା ମୁଥକ ତ ଜୀବନ। ମୁଁ ଆଜି ତତେ ବିଧା ମାରିକି ବାଡେଇ ବାଡେଇ ମାରିଦେବି। ମୁଁ ତତେ ଜମା ଛାଡ଼ିବିନି। ମୁଁ ତ ତୁମେ ବାବାଙ୍କୁ ବିଷ ଦେଇଥିଲ ନା? ମୁଁ କିନ୍ତୁ ଆଜି ତୁମକୁ ମିଠା ଦେବି, ଖାଇବ ମିଠା? ଆଉ ମୋ ଭଣଜା କୁଳଚନ୍ଦନ ମତେ ମିଠା ଦବ, ମୁଁ ଖାଇବିନି? ବାପା ମୋର କୋଉ ମିଠାରେ ଆଗ୍ରହ ଜାଣିଛୁ? କୋଉ ମିଠା? ଲଡୁ। ଲଡୁ ଖାଇବ? ଲଡୁ ମୋର ଭାରି ଆଗ୍ରହ। ଆଉ କୋଉ ମିଠା ଖାଇବ? ଆଉ ତାଡ଼ିଆ। ତାଡ଼ିଆ? ହଁ ଆଉ ତାଡ଼ିଆ। ଆଉ ଆଉ କଣ? ରସଗୋଲା। ରସଗୋଲା ଖାଇବ? ରସଗୋଲା। ମୁଁ ରସଗୋଲା ଦେବି। ରସଗୋଲା ଧଳା ଧଳା ବୋହି ପଡୁଥିବ ଶିରା, ସେଥିରେ ଟିକେ ଯଦି ଦବୁ ବାପା ଭଣଜା ମୁଁ ଖୁସି ହେବି। ରସଗୋଲା ଦିଟା ଦବୁ, ମୁଁ ଖାଇବି। ଆରେ ଥାଉ। ଦିଅ ବିଜୟ, ଦିଅ। এই ପାପୀଟାକୁ କିପରି ମରାଯାଏ ସେ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ମୁଁ କରିବି। ଦିଅ। ନାଇଁ ଭଲ ମିଠା ଦେଲା, ଏମିତି ମିଠା ଦେଲା ଯେ ମୁଁ ପୁରା କାଠେଇକି ରହିଗଲି। ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ତୁ କଣ ହେବ? জমিদার হেব না? আমি খোল খোল তোর সেই পোশাক খোল। খোলিবনি না? খোলিবনি। କେତେ କାଠେଇ ସାରା କେତେ କାଠେଇବି ଆଉ ଜମା କାଠେଇ ପାରିବିନି। খোল কইছে যাই না আবে খোল। কোন খোলি? সেই রত্নমালা সব খোলি ভিজে গলারে পকা। হ্যাঁ পকা কইছে খোলি না খোলি আবে খোল কইছে কই ভাই খোলি না খোলিবি র
रह खोली कोटा खोली तलारू खोली ना पुरारू खोली सबू जाक खोल सबू जाक खोली खोल बैग हैं खोली हौ खोल हैं अबे खोल कोहली बड़ा खोल खोल हैं अबे खोल कौन सी ए तुम खोलिया को कहलो दादा खोलिया को कहलो मु खोल्लो सुविधा कोना ला काई मारेला तुम तो खोलिया कहलो तमरे एटा भारी आग्रह एटा खोलिया कहलो मु खोलिलो असुविधा काई अबे तो हाथरो हे स्लॉट खोल साला के तार लक्ष्य तार खोल कोची कोठे टिके दिन सब रखे दबन खोली खोल बे खोलु दिबे ए नहीं खोलु जी सब खोल अबे कौन कहथिलु हाँ तोते मारो काटुनी ना काटुनी काटुजी काटुचे मु काठे जाइथली हसल कांगी तू मो संसार ठारे निया लगे छु गोवर्धन मो सुनार संसार तो भांगे छो हो मो सवर्ण परि भाई को मो करी छे गोटाय दंडर भिखारी मो तोते छड़ी बिलिबे बेईमान ओ तोते अस विजय मो तुम पाखरे जो कर्म करी मते क्षमा कर देव विजय अरे चलो चलो विजय आज ठार अवंतीगढ़ तुम्हें हेबा नुआ जमीदार आस विजय अरे आस